राधे कृष्ण संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप मन मस्त होहू, बढ़िया होहू। और आज मैं ह आप मन ला एक ठन सरप्राइज बताने वाली हूँ। एखर से पहले आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से जल्दी आप मन ह कर लो, बेल आइकन के बटन ला दबा के आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि मैं ह आप मन बर ऐसने नवा नवा वीडियो लेके आत रहूं और आप मन ह मोर वीडियो देखे से झन छूट सको। तो चलो, अगर आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले हो तो हमन ह वीडियो में आगे बढ़थन। मोर दीदी के शादी ह तो लग गिसे संगवारी हो, अउ ओमन हर अभी आधा घंटा पहले सामान खरीदे बर गे रहिसे। का का शॉपिंग करके आए हे तेला मैं ह आप मन ला दिखात हव। तो संगवारी हो, मोर दीदी के शादी ह लग गिस हवे, शादी फिक्स हो चुकिस हे। अउ मोर दीदी ह का का सामान ले बर गे रहिस हवे, तेला मैं ह आप मन ला दिखात हव। अउ ए हरे मोर दीदी, अभी भाभी मन आए रहिन हे, ताने ओकर बाद में सामान खरीदे बर गे रहिस हे। का का ले हे तेला आप मन ला वीडियो में दिखात हव। का का सामान लिए हस दीदी, ले ना महू ल दिखा ना, बता ना। हाँ, मैं ह दिखात हव, एला देखे हस। ये देख सकथो संगवारी हो, का का लिए हे। एदे मेहंदी भी हे और ये एमे गिफ्ट पैक करके दिस हे, टोकरी हरे हा। फैंसी वाला। और मैं कहा दे का का सामान लाए हूँ, तेला देख ले, पसंद आही कि नहीं आए, तेला बता। पर्स, पर्स। बेल्ट, ए तेल, आई परफ्यूम, अभी का हरे? आई का बोलथे, दाढ़ी मूछा जो ओकर पूरा सामान हरे। अतका सारा सामान पूरा लगथे लड़का वाला ला भी दे बर अपन, मतलब सगाई के टाइम में। हाँ, एक पाउडर हे, एक कंघी हे, जेल वेल, आई रुमाल हे, एक कोलगेट, ब्रश, पाउडर, आई वैसलीन, अतका सामान ले हूँ। जतका मोर से बनिस हे ना, ओतका दे। एला मतलब सगाई के लास्ट में देना है पैकिंग करके बैग में। बैग तो नहीं, अच्छा। त फिलहाल ये टोकरी में दूँ। एमे। पैकिंग करके। हाँ, ए टोकरी में दिही संगवारी हो, देख सकथो आप मन ह, अतका सारा सामान ले लिए हे। ये सामान दे बर पड़थे ऐसे कहिके। हाँ। तब ए दे भाभी मन बतइन हे कि दे बर लगथे ऐसे कहिके। गिफ्ट में लड़का वाला मन ला सगाई में। तब चल भाई शॉपिंग कर लेथन ऐसे कहिके। ले। और भाभी मन तो चले गिन हे, तो उनका सामने में तो आइडिया भी नहीं है इसके मैं ह वीडियो में ऐसे दिखाबो कि बनाबो ऐसे बोल के भुला गे रहे, त अभी ये देते हैं बोलेस ना। हाँ, मैं काम में व्यस्त रहे हूँ। देखा हमें दे। तो संगवारी हो, मोर बहन ह का का सामान लेके आ गे, शॉपिंग करके आ गे, तेला तो मैं ह आप मन ला मैं ह दिखा चुके हव। अउ हमन मन हर अभी थोड़ी देर पहले आंगन में बैठ के वीडियो बनात रहे हन। इसने बंदर के पूरा दल ह आ गिस हे, हमर घर के छानी अउ पूरा आंगन में आ गिस हे, पूरा बाड़ी ला तहलका मचा के रख दे हे। तेखर सेती हमन ह ओकर डर में अंदर में आ गे हन, अउ हमन मन बाहर में नहीं निकल सकत हन आंगन में। अउ मैं ह आप मन ला बता देथों संगवारी हो, मोर दीदी के 27 तारीख यानी कि 4 दिन बचे हे सगाई ह ओकर, 27 तारीख ओकर सगाई हरे। त मैं ह आप मन ला दिखाहूँ मोर वीडियो म कि हमर दीदी के सगाई में जो भी सगाई के कैसे करही तेला आप मन ला पूरा नेग नियम के साथ में मैं ह आप मन ला दिखाहूँ। त फिर मिलबो हमन हर आप मन से नेक्स्ट वीडियो म।